बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो, बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया रे कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, आय हाय रे, कर दो बंटा ढारो। कोविड-19 यानी कोरोना वायरस ई वैश्विक महामारी से लड़वे के लाने, ई के बचाव के लाने भैया बहन जागरूक होएं। बिट्टी बिन्नू जौन जो कार्यक्रम शुरू करो गओ है, एक जंग जिंदगी की। जिंदगी की। ई में देखो राम राम करें अपने शंभू भैया। और बिट्टी बिन्नू की राम राम। देखो बिट्टी बिन्नू, अपन खां जब हम आ रहे थे, तो बाजार से निकरे और बाजार में जो भीड़ भड़क्कत को सीन देखो और भैया बहन जो है एक तरह से अनुशासनहीनता कर रहे थे, ना तो मास्क लगाए थे, कछु भैया बहन गुटखा छालिया खा के एते ओते थूक थाक रहे थे और ना तो दुकानदार मास्क लगाए तो और ना जो खरीदार थे वे मास्क लगाए थे, तो देख के बड़ो दुख भओ। शंभू भैया का करें, अब अपनी जौन जे सरकार है, तो वो देखो कर ही सकत अपन के लाने, और जो पालन करबो अपनो धर्म है, और अगर नहीं कर रहे। उमें कछु ऐसे भी देखे बिट्टी बिन्नू, हाँ। जैसे कि अपने प्रधानमंत्री जी ने कहो कि खास तौर से ई कोरोना काल में जो है अपने बुजुर्गन को जौन खास तौर से 60 साल से ऊपर के हैं या 10 साल से कम साल के मोड़ी मोड़ा हैं, वो ज्यादा संक्रमण को, काहे से उनमें रोग रोधी क्षमता नहीं होत और वे संक्रमण के शिकार होत। तो बाजार में वे भी घूम रहे थे, पता चलो कि घर वाले तो हते ही, छोटे छोटे मोड़ी मोड़ा भी लए थे और डोकरा डोकरिया भी हते। तो देखो शंभू भैया, हम तो जो ही कहबी कि जे औरें अपने घरे रहवे तो ज्यादा अच्छो है। अब और अपन औरें जौन अच्छे युवा हैं तो वे अपने बुजुर्गन को, अपने बाल गोपालन को इस समय पे विशेष रूप से ध्यान रखें। और भैया बहन खास तौर से जो बुजुर्ग हैं उन्हें ऐसो कुछ व्यवस्था करें कि उन्हें बाजार में जावे की या एते ओते घूमने की जरूरत ना पड़े। ना पड़े, बिल्कुल। उन्हें खावे पीवे की जो भी उन्हें आवश्यकता को सामान है उन्हें घरे आके ले आके दे दें, उनके संग समय बितावे, उनसे बातें करवें। आजकल तो छुट्टी भी है तो बाल गोपाल भी अपने घरे रहत, तो बाल गोपाल भी अपने बुजुर्गन से कछु सीख रहे हैं। अच्छा, बुजुर्गन को भी जो दायित्व बनत कि वे एते ओते घूमबे की आदत जो है खत्म करें। कछु बूढ़े डोकरा डोकरियन के हमने देखो, उन्हें घर में अच्छा ही नहीं लगत। हाँ, तो वे, हाँ, कहाँ तक रहवे वे भी घरे, कहाँ तक, तो अपने कछु लेकिन ई टाइम रहने पड़े, काहे से जो वैश्विक महामारी को जुग है और कोरोना हर जगह घूम रहो, पता नहीं कौन रूप में, छिपे रूप में आ जाए। कौन रूप में की चिपक जाए। तो कुल मिला के अपने बुजुर्गन को खास ख्याल रखने। हाँ। और खास तौर से देखो जो छोटे छोटे मोड़ी मोड़ा है, माना कि लॉकडाउन के दौरान वे परेशान हो जात, घर ही में रहत, तो घर ही में उन्हें कछु ऐसे खेल हैं या कोनो ऐसे कामन में लगाओ या कछु खेल खेल में पढ़ाई के तौर पे लगाओ। भैया जा तो इससे बात याद आई कि अपनी सरकार ने देखो अपने जो शिक्षक हैं उनके लाने भी देखो भी ऑनलाइन पढ़ा रहे बाल गोपालन का, अपने 1 से 8वीं तक के बच्चन का ऑनलाइन मोबाइल से पढ़ाओ जा रहो, कछु घंटा क्लास लई जा रही, का कैसो होमवर्क मिल रहो घर पे करावे, उनके माता पिता घर पे करात, उनको होमवर्क ऑनलाइन भेजत हैं। तो ऐसे ही देखो उन्हें घंटा 2 घंटा बैठार के और उनके घर में अगर बूढ़े में डोकरा डोकरिया हैं तो वे भी देखो अपने छोटे छोटे नाती पोतन को देखवे, उन्हें अच्छी अच्छी कहानी पुरानी सुनावें, तो उन्हें भी देखो उनके भी विचार अच्छे होंगे, वे भी अपनी संस्कृति से जुड़ पाएं। बिल्कुल, संस्कृति से जुड़ पाएं और खास तौर से जो है ये कोरोना महामारी से बचे रहें। बचे रहें। काहे से ई समय बचाव ही उपचार है और कोरोना महामारी की कोनो अबे दवा नहीं है। नहीं। और जब तक दवा नहीं आई तब तक देखो बचाव करत रहो, खास तौर से अपने बूढ़े बुजुर्गन को, खुद का तो बचने ही और खास तौर से छोटे छोटे मोड़ी मोड़न का, काहे से इनमें रोग रोधी क्षमता बहुत ही कम होत। कम होत, बिल्कुल शंभू भैया। और देखो अपने जे बूढ़े बुजुर्ग हैं, वे भी इस समय पे अपने खान पान को भी विशेष ध्यान रखें। काहे कि बूढ़े बुजुर्ग जौन 55 साल से ऊपर हो गए तो वे तो देखो गुनगुनो पानी ही पिए, चाहे कितनो गर्मी होए, कछु होए, आजकल तो गुनगुनो पानी पीने ही है। अच्छा, आयुष मंत्रालय ने कछु दिशा निर्देश जारी करे हैं, हाँ। काढ़ा बनावे और काढ़ा वगैरह जारी करे हैं, तो उनका भी लेत रहें। बिल्कुल। और काहे कि देखो अपन जैसे बूढ़े बुजुर्ग हैं, वे कछु तमाकू अमाकू खात रहत, तो चलो तमाकू ना खा के अपन लौंग डाल लें। लौंग से भी देखो बताओ जा रहो कि रोग प्रतिरोधक क्षमता अधिक होती है। जितनी अपने देखो भारतीय रसोई में जो इतनी चीजें हैं, चाहे वह धनिया हो, अजवाइन हो, सौंठ हो, ये एक तरह से आयुर्वेदिक दवाइयाँ आती है। अपने पूरे पुराने बूढ़े बुजुर्ग जो है, इन्हीं सबको इस्तेमाल करके स्वस्थ रहत ते। तो ई सबई बातन को देखो ध्यान राखने हैं। अच्छा, रोग रोधी के लाने देखो, क्षमता बढ़ावे के लाने सोच को भी बिट्टी बिन्नू बहुत प्रभाव पड़त। बिल्कुल, सोच को तो बिल्कुल बहुत ही जरूरी है। अपन सोच अगर अच्छी राखें कि हमें ऐसो खाने पीने हैं, अच्छी अच्छी चीजें खाने हैं, तो बाहर को अगर खुल भी रहे तो अपन बाहर को बिल्कुल नहीं खाने हैं। घर में अपनो जो कछु बने सूखो रूखो अपनो घर ही खावें। घर में तो रहने हैं, घर ही को खाने हैं, बाहर को नहीं खाने और सुख शांति से रहने हैं, सकारात्मक सोच राखने हैं। अब जो नहीं कि कोरोना महामारी आ गई है, भगवान अब का होए। हाँ, तो देखो डराने तो बिल्कुल नहीं है। कोरोना, डर के आगे ही जीत है, सीधी बात। बिल्कुल, डराने नहीं है, डट के मुकाबला करने हैं, सावधानी सावचेती बरतने हैं। सावधानी तो बिल्कुल बरतने ही बरतने हैं। छोटी छोटी बातें अपने रोज बिल्कुल बे अनुसार जीने, वही जे छोटे छोटे हाथ, जैसे हाथ धो रहे, कपड़ा अपड़ा है, बे भी अपन रोज धो के पहने, और जूता, खास करके चप्पलें जूता है, इनमें जरूर बिल्कुल सफाई ध्यान, घरे जा रहा तो तुरंत पानी से पाँव धो लेवें, अपने जूतन पे, चप्पलन पे डार के अलग से रख देवें, धूप में जरूर सुखा लेवें। अच्छा, सोशल डिस्टेंस को भी बड़ो महत्व है, सोशल डिस्टेंस तो रखने हैं, प्रधानमंत्री जी ने भी कहो है। हाँ, सामाजिक दूरी तो देखो अपन है 2 गज की बना के ही रखने। अगर कहूँ अपन बैठ रहे, उठ रहे, या जैसे कहूँ सार्वजनिक वाहन में भी जा रहे, तो उते सार्वजनिक वाहन में एक सीट छोड़ के दूसरी सीट पे ही बैठने। पहली बात तो जब कहूँ बहुत ही जरूरी होए, तबहीं यात्रा सात्रा की सोचो। हाँ, तबहीं जाने अपन घर से ऐसे बेवजह शौकिया तौर पे नहीं कि चलो उते फलाने धाम घूम आओ। तो देखो शंभू भैया, एक बात और ध्यान आई कि देखो घूमबे से, काहे कि अपने देखो प्रधानमंत्री जी ने एक बात और कही थी कि कोरोना को मतलब है कोई रोड पे ना घूमे। बिल्कुल, घर ही में अपन का रहने हैं, घर में रहो तो सुरक्षित रहो। और देखो, ये कोरोना को संकट में हमें ध्यान आओ कि काय ना कछु कोरोना के बारे में गीत संगीत हो जाए। तो का लेके आए बिट्टी बिन्नू? शंभू भैया, अपन तो आगे बतकाव करते ही रहे हैं, तो अपन सुन लेवे सुरेश चंद्र तिवारी जी से जो कोरोना पे लोकगीत सुनियो। बिल्कुल, देखो कितनी बढ़िया नौनी लोक रचना कोरोना पे लिखी है, उनने खुद ही गा के सुनाई है। जे भी आकाशवाणी छतरपुर के कलाकार हैं, तो सुन लई जाए इनसे। तो लेओ पंचो सुनो। बाहर हमें निकरने नैया, बाहर हमें निकरने नैया, चाहे को कहे सो दैया, देखो चाहे को कहे सो दैया, बाहर हमें निकरने नैया। सबई जने हैं हम खां प्यारे, आस पड़ोस मोहल्ला बारे। सबई जने हैं हम खां प्यारे, आस पड़ोस मोहल्ला बारे। सबसे बिनती गुइयां, देखो सबसे बिनती गुइयां, हाँ सबसे बिनती गुइयां, बाहर हमें निकरने नैया, बाहर हमें निकरने नैया। चाहे को कहे सो दैया, हाँ हाँ चाहे को कहे सो दैया, बाहर हमें निकरने नैया। गाँव शहर कस्बा के बासी, सबसे बिनती एक जरा सी। गाँव शहर कस्बा के बासी, सबसे बिनती एक जरा सी। काए मानत नैया, देखो काए मानत नैया, बाहर हमें निकरने नैया, बाहर हमें निकरने नैया। चाहे को कहे सो दैया, हाँ हाँ चाहे को कहे सो दैया, बाहर हमें निकरने नैया। ना दिखात ना झपट्टा मारे, चुपके छिपके ठाड़ो द्वारे। ना दिखात ना झपट्टा मारे, चुपके छिपके ठाड़ो द्वारे। पकड़ के छोड़त नैया, राम धई पकड़ के छोड़त नैया, बाहर हमें निकरने नैया, बाहर हमें निकरने नैया। चाहे को कहे सो दैया, हाँ हाँ चाहे को कहे सो दैया, बाहर हमें निकरने नैया। भैया कोऊ न निकरो बाहर, बाहर फिरत कोरोना नाहर। भैया कोऊ न निकरो बाहर, बाहर फिरत कोरोना नाहर। भैया कोऊ न निकरो बाहर, बाहर फिरत कोरोना नाहर। मान जाओ मन मैया, देखो मान जाओ मन मैया, बाहर हमें निकरने नैया, बाहर हमें निकरने नैया। चाहे को कहे सो दैया, देखो चाहे को कहे सो दैया, बाहर हमें निकरने नैया, बाहर हमें निकरने नैया, बाहर हमें निकरने नैया, बाहर हमें निकरने नैया। हाँ बिट्टी बिन्नू, देखो जे हते सुरेश चंद्र तिवारी जू, अपन का का कछु चेता रहे ते भैया बहनन का, अपन ने सुनो। देखो शंभू भैया, इनने भी देखो यही बात कही जौन अपन बतकाव कर रहे थे कि देखो बाहर नहीं निकरने आए, है ना, कोनो भी प्रकार से अपन नाय माय नहीं घूमने आए। बाहर तो निकरने ही नहीं है और बाहर निकर के जो है इते उते थूका थाकी भी नहीं करने। और सोशल दूरी की बात कर रही थी, प्रधानमंत्री जी ने कहो कि 2 गज दूरी बहुत ही है जरूरी। 2 गज तो एक तरह से सिंबॉलिक है, ज्यादा से ज्यादा दूरी बना के रखने अपन। हाँ, तो देखो जैसे अपन और को बाजार भी अब जैसे मान लो अपन दफ्तर में हैं, काम करबो तो बहुत ही जरूरी है, काम तो करने ही पड़े। काहे से लॉकडाउन से अनलॉकडाउन की तरफ अपन जा रहे। जब काम करने हैं तो सोशल डिस्टेंस को पालन करने हैं। दफ्तर में जैसे हैं। बिल्कुल, जैसे अपन दफ्तर में हैं तो अपन दफ्तर में जात तो देखो सबसे पहले मीटिंग होती, तो आजकल तो देखो मीटिंग हो ही नहीं रही है, और अगर हो रही तो सोशल डिस्टेंस, सामाजिक दूरी तो जरूर बनाए रख। देखो सोशल डिस्टेंस बनाने हैं और हर दफ्तर के कछु नियम हैं। देखो जैसे ही गेट में घुसत तो हर दफ्तर में जो है थर्मल स्कैनिंग। हाँ, थर्मल स्कैनिंग, थर्मल स्कैनिंग भी करी जा रही है, उनसे का होत कि अपनो तापमान। बिल्कुल, उसे बचने नहीं है, बाकायदे थर्मल स्कैनिंग करवाओ। और हर दफ्तर में देखो साबुन पानी की व्यवस्था है। अबे तो देखो शंभू भैया, इसे ध्यान आई थर्मल स्कैनिंग से कि अबे कछु दिना देखो जो कोरोना किल योजना भी देखो अपने राज्य में मुख्यमंत्री जी के नेतृत्व में बनी थी। हाँ। मध्य प्रदेश शासन ने। हाँ। किल कोरोना। किल कोरोना। तो इसे का है कि उनने भी कछु जनन का इकट्ठो करके आशा कार्यकर्ता भी और भी स्वास्थ्यकर्मी हैं, तो उन्होंने घर घर जाके अपने भैया बहनन को थर्मल स्कैनिंग करी, उनको तापमान चेक करो, अगर ज़्यादा है तो देखो उनको स्वास्थ्य, जो भी उन्हें परेशानी है उनको दिखाओ है। और देखो कछु भैया बहनन रे का होत कि उ किल योजना जौन भैया जे जा रहे हैं उनके घर है तो उन्हें बताओ तक नहीं है कि हमें गले में खराश है, कि हमें कल से बुखार आ रहा हो, कि हम इतने दिना कहूँ घूम के आ रहे, तो यही सब जानकारी उमें देखो। कुल मिला के देखो, यदि हारी बीमारी है तो कोनो तरह की छिपाने नहीं है। शासन जो प्रयास कर रही है वो सबई भैया बहनन की खुशहाली के लाने, भलाई के लाने, रोगन से दूर करवे के लाने कर रही है। तो अपन का सहयोग करो चाहिए। सहयोग करो चाहिए। यही से अपन ने सहयोग, कछु जना भैया बहनन ने सहयोग भी करो। और देखो जो सही सही जानकारी रहे तो उन्हीं के लाने देखो आगे अच्छो देखो, प्रशासन को सहयोग तो बहुत ही जरूरी है। और यदि प्रशासन का सहयोग ना करहो तो देखो हारी बीमारी के शिकार कौन हुए? समाज ही हुए ना। समाज ही हुई है। और देखो जबई अपन कोरोना पे जंग जीत सकत है। कोरोना पे बतकाव बिट्टी बिन्नू आगे करें। देखो, इसे पहले अपन कछु गीत संगीत से भैया बहनन को मनोरंजन करवा दें। हाँ, तो देखो शंभू भैया, अपन सुनत है रामचरण अहिरवार वा साथियन से जो स्वच्छ भारत पे लोकगीत, सो ल्यो सुनो। काहे से स्वच्छता बहुत ही जरूरी है, तो ल्यो पंचो सुनो इनको गाओ जो लोकगीत। स्वच्छ भारत ये, स्वच्छ भारत ये, स्वच्छ भारत ये अपना बनाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं। स्वच्छ भारत ये, स्वच्छ भारत ये, स्वच्छ भारत ये अपना बनाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं। शासन ने ऐसी जा योजना बनाई, हाँ, शासन ने ऐसी जा योजना बनाई, सो बाहर ना शौच करन जाओ मोरे भाई। पुरा बारन से, पुरा बारन से, पुरा बारन से जेई बात कान है, ऐसा घर घर में सबको समझाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं। जी घर में शौचालय होवे न भैया, जी घर में शौचालय होवे ना भैया, सो ऊ घर में बिटिया ना ब्याह मोरे भैया। जी घर में शौचालय होवे ना भैया, सो ऊ घर में बिटिया ना ब्याह मोरे भैया। बहू बिटिया की, बहू बिटिया की, बहू बिटिया की इज्जत बचाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं। कर रही सरकार मदद, दे रही रुपया। अरे कर रही सरकार मदद, दे रही रुपया, सो हर घर में शौचालय बनवा लो भैया। अरे कर रही सरकार मदद, दे रही रुपया, सो हर घर में शौचालय बनवा लो भैया। नियम रवि संगम, नियम रवि संगम, नियम रवि संगम हमको अपनाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं। स्वच्छ भारत ये, स्वच्छ भारत ये, स्वच्छ भारत ये अपना बनाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं, ऐसा घर घर में सबको समझाने हैं। हाँ बिट्टी बिन्नू, देखो रामचरण अहिरवार और संगी साथियन की गाई जा स्वच्छता पे लोक रचना अबे भैया बहनन ने सुनी। अपन ने ईसे पहले बतकाव करो तो देखो सहयोग पे, प्रशासन के सहयोग पे, प्रशासन का हर स्तर पे अपन का सहयोग करने हैं यदि कोरोना महामारी की जंग का जीतने हैं। जीतने हैं। और देखो जो अपने जो रामचरण अहिरवार व साथियन ने जो लोकगीत स्वच्छ भारत पे गाओ है, तो देखो अपने अभियान भी देखो भारत में सरकार चला रही थी स्वच्छ भारत अभियान। तो देखो स्वच्छ भारत अभियान से आज बेई दिन आ रहे कि स्वच्छता अगर रख रहे अपन तो तबई अपन कोरोना से काफी हद तक जीत सकते। सफाई कोनो आज को नियम नहीं है। साफ सफाई तो जुगन जुगन से चली आ रही। अपने बूढ़े बड़े भी कित्ते नौने तरीका से रहत ते, जब बाहर से आउत ते हाथ मुँह जरूर धोके फिर घर के अंदर घुसत ते। और वही देखो काल है, कोरोना काल में भी यही करने। ऐसे कि वो कही नहीं है कि कबे का हो जाए, पता नहीं है। अच्छा, एक बात और बिट्टी बिन्नू कहू चाहें सबई भैया बहनन का कि देखो कोरोना योद्धा जो प्रधानमंत्री जी ने घोषित करे हैं, तो कोरोना योद्धाओं को हर तरीके से सहयोग करने। बिल्कुल, सहयोग करने। और बे भी देखो दिन रात अपन की उमें लगे हैं, जैसे डॉक्टर हैं, कर्मचारी हैं, तो वे हर जगह अपन के लाने अच्छो करबो चाह रहे, 24 घंटा ड्यूटी कर रहे, अपने परिवार से दूर डरे हैं और अपने छोटे बाल गोपालन हाँ नहीं देख रहे। अगर कोनो भी तरीका से संक्रमण हो रहे उन्होंने का, तो वे दूर रह के अपनो बचाव कर रहे हैं। कितनी मानवता की सेवा कर रहे ई संकट काल में, अपनी जान पे खेल के। खेल के। बिट्टी बिन्नू, एक जगह हमने पढ़ो तो कि डॉक्टर भैया बहन जो है वीडियो कॉलिंग के माध्यम से अपने परिवार से बातचीत करत, बतखाव नहीं कर पा रहे, ना पहुँच पा रहे। हाँ, और कछु जगह हमने भी पढ़ो तो कि देखो कौनो डॉक्टर देखो भी, वो तो अपने जो कोरोना है, वो जी का हो गा, उनको देखभाल कर रहे हैं। तो कछु हद तक देखो अपने डॉक्टरन खां भी कोरोना हो रहो। तो अगर ऐसे धीरे धीरे अपन और भी उनको ध्यान ना रखें, उनकी बात ना माने, अपन भी कछु बताएं अताएं ना, तो उन्हें भी काफी परेशानी हो रही। भाई, जो व्यवस्था दई गई है, उको पालन करो। मान लो, अस्पताल में भर्ती है, तो जो दिशा निर्देश दए गए हैं, उनको पालन करें। मान लो, उनकी साफ सफाई के नियमन को पालन ना करो, तो देखो, होते जो सेवा करवे वाले भैया बहन हैं, चाहे देखो अपनी नर्स बहन हो, चाहे अपने सफाई कर्मी हो, चाहे डॉक्टर भैया बहन हो, तो उनका भी संक्रमण हो सकत। बिल्कुल, शंभू भैया। अच्छा, पुलिस प्रशासन और स्थानीय प्रशासन को भी सहयोग करने। कछु भैया बहनन का हमने देखो कि पुलिस से बचबे के लाने मास्क नहीं लगाउत ते, उते से गलियन से भगत जा रहे। हाँ। तो देखो, वे अपने दुश्मन खुद ही हैं। खुद ही हैं, बिल्कुल। पुलिस खां देखे, देखो, मास्क लगा लओ, उतना दूर गए, सो मास्क निकार के अलग कर दओ। तो उनके लाने नहीं, अपने लाने, अपन को अपने लाने देखो मास्क लगाने, उन्हें तो का है, वे तो अपने लाने, रक्षा के लाने लगे ही हुए हैं। तो भैया बहनन से हम तो जोई कहबी कि अपनी सुरक्षा अपने हाथ में है और अपन छोटी छोटी बातन के इन सब पर ध्यान रखने और कोरोना से जंग जीतने हैं। जंग जरूर जीत हैं, एक दिना जीत अपना ही हो है, बस अनुशासन में रहें। और अब देखो बारी है अगले गीत संगीत की। तो शंभू भैया, अपन सुन लें इनसे अमान रैकवार से जो वृक्षारोपण पे लोकगीत। देखो कित्तो नोनो लोकगीत है, वृक्षारोपण बहुत ही जरूरी है। बरसात को टाइम बिट्टी बिन्नू चल रहो है, ई टाइम यदि एक बिरछा अपन लगा दे हो, तो पद्म पुराण में हमने पढ़ो हतो कि एक बिरछा जो है कई जग्गी के बराबर होत। तो देखो वृक्षारोपण करने हैं। लेओ सुनो अमान रैकवार जू से जो वृक्षारोपण लोकगीत। बिरछा कोऊ न काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। बिरछा कोऊ न काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। पेड़न से बरसत है पानी, पेड़न से बरसत है पानी, हवा मिलत है शुद्ध सुहानी, हवा मिलत है शुद्ध सुहानी। आम महुआ चरवा तेंदू बड़े मजे से खाओ रे। बिरछा कोऊ न काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। बिरछा कोऊ न काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। बेर बेल को करो कलेवा, बेर बेल को करो कलेवा, हर बहेरो तेंदू मेवा, हर बहेरो तेंदू मेवा। खिन्नी काटई जामुन खइयो, मानो कहो हमारे। खिन्नी काटई जामुन खइयो, मानो कहो हमारे। बिरछा कोऊ न काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। मोरी पीपर नीम लगाओ, हरो भरो सब गाँव बनाओ। मोरी पीपर नीम लगाओ, हरो भरो सब गाँव बनाओ। सब भइयन से कहबो जो पूजो और पुजवाओ रे। पैसा कोऊ ना काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। बिरछा कोऊ ना काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। रहे निरोगी सबकी काया, ठंडी मिले हमेशा छाया। रहे निरोगी सबकी काया, ठंडी मिले हमेशा छाया। राम सहाय करें नित दाया, हर घर में समझाओ रे। बिरछा कोऊ ना काटो भैया, घर में सबई लगाओ रे। पेड़न से बरसत है पानी, हवा मिलत है शुद्ध सुहानी। पेड़न से बरसत है पानी, हवा मिलत है शुद्ध सुहानी। आम महुआ चरवा तेंदू, बड़े मजे से खाओ रे। बिरछा कोऊ ना काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। बिरछा कोऊ ना काटो भैया, बिरछा कोऊ ना काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। बिरछा कोऊ ना काटो भैया, घर घर सबई लगाओ रे। घर घर सबई लगाओ रे, घर घर सबई लगाओ रे। शंभू भैया, देखो, जो वृक्षारोपण लोकगीत तो अपन ने सुनो है अमान रैकवार जू से। तो देखो, ई टाइम जो है वृक्षारोपण तो करना ही है, साथ ही साथ देखो सावचेती बहुत ही जरूरी है। अपन तनकई मान लो अपन असावधानी हो गई तो जो वायरस और फैलत जाए। देखो बरसात को टाइम आ गो और बरसात के टाइम में तो उसई भी देखो, खांसी, जुकाम, नजला, जे सभी शिकायतें होत कि नहीं होत? शंभू भैया, बिल्कुल। और जे छोटी छोटी बीमारी और फैलती, और देखो ई समय कोरोना भी हो सकत बहुत फैल जाए, तो कोरोना के संगे संगे और भी देखो, जैसे मान लो अब मच्छरा फैले, मच्छर बहुत बढ़ गए, तो उसे बचाव के लाने मच्छरदानी लगाएं। मच्छरदानी, मलेरिया भी हो जाती, इससे छोटी बीमारियां हैं, जे मलेरिया, हैजा, से बिल्कुल, बीमारी फैलती। बीमारियां जो है, जे कम नहीं है, जे भी कोरोना से कम नहीं है, तो ई बीमारियन से भी अपन का लड़ने है। हमारे कहबे को मतलब जो है कि अपन का स्वस्थ जीवन अपनावे के लाने हर तरीका से सावधानी बरतने हैं, चाहे मच्छरन से हो, चाहे जो है कोरोना से हो, इन सबई चीजन से अपन का बचने हैं, तो सावधानी बहुत ही जरूरी है और सावधानी करे रहें तो कोरोना की जंग अपन जीत हैं। जीते हैं। और देखो, ई कोरोना काल में अपनो वातावरण भी कछु हद तक सुधरो है। काहे कि जो जे अपन भाग दौड़ में जे वाहन चल रहा है, पॉल्यूशन बढ़ रहा, बहुत बढ़ गओ, तो जीको पान बहुत परसेंटेज तक घट गओ। अपनी बिल्कुल, जैसे अनुशासनहीनता करी भैया बहनन ने, और अनुशासनहीनता को दुष्परिणाम है जो। काहे से अपन ने इत्ते वाहन चल रहे, प्रदूषण फैल रहे, पता चलो, कनफोड़ू संगीत, कनफोड़ू हॉर्न, तो ई सबई चीजन से देखो, हारी बीमारियां तो पैदा होती हैं आदमी के शरीर में, चाहे वे मानसिक बीमारियां हों, चाहे कोरोना जैसी महामारी हो। और क्या, और अपनी जे नदियां भी हैं जो, वे भी जहाँ तक स्वच्छ हो गई। और कहवे को मतलब है, लॉकडाउन के भी कई फायदा भए और अपन का ई कोरोना काल में बहुत ही सावचेती बरतने हैं। और एक बात को बिट्टी बिन्नू अपन का और ध्यान राखने हैं, जैसे रोग रोधी क्षमता बढ़ावे की अपन ने बात कही थी, रोग रोधी क्षमता ही अपने देश का एक तरह से बचाए है। बचाए। काहे से कि जो इते 135 करोड़ की अपनी जनसंख्या है, उमें कछु भैया बहन ही संक्रमित भए, कछु भैया बहन, लाखन भैया बहन तो कोरोना आओ और उनका वो मात देके चले गए। कई देश भी अपन देख रहे हो कि कितने देशन में कितनो भयंकर फैल गओ और उते पे कितने काफी आदमी मर चुके। तो अब आज्ञा लें, तो ई कार्यक्रम जी को नाम है एक जंग जिंदगी की। ईसे अपने शंभू भैया और बिट्टी बिन्नू है देओ अनुमति। राम राम। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो, बैरी कोरोना आ गओ रे, कर भैया रे, कर दो बंटा ढारो।